जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज हरे हमर पैरा डोहरई के आखिरी दिन। त हमर पैरा डोहरे वाला काम आज कंप्लीट हो गया संगवारी हो। यदि आज की जो भर्ती है ट्राली में, वो बहुत कम है। अब ये जल्दी जल्दी आज खाली कर दे संगवारी हो, काबर कि अउ दूसरा कुछ कुछ काम करबो, काबर ममा के शादी में जल्दी कन जाना है भाई, त सबो काम ला अकतहा निपटाए लगही। संगवारी हो, देखो मैं खेत ला हाँ, त मोर आरुल बेटा मोर तीर में कइसे मोर टोपी पहिन के हवय। देख तो बेटा, ओती देख तो, संगवारी मन ला देख तो। ये एकदम टोपी पहिनथे ना संगवारी हो, तो आरुल एकदम स्टाइल मारथे, ऐसे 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 करत रहिथे ना बेटा। टोपी कहाँ है? ये देख ना कतका हंसत। आरुल, टोपी है बेटा। रे मोला टोपी पहिना ना। हैं? देख तो मैं पहिनात हूँ, ये दे। मोर आऊ बेटा ल पहिनाओ, देखाओ ए संगवारी, मोर आऊ बेटा ल पहिनात हूँ। ए दे, ए ही दे, कइसे दिखत हे? अउ ना, ऐसे तोप लिही, अउ रेंगही। हंसत हंसत एकदम, बस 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 भागही। वो देख ना। का देखत हस? हाँ, तो बोले बेटा, मोला पहिना के देखा तो, कइसे पहिनाथे? हाँ। आरुल, यहाँ आरुल के टोपी गिर गे। हो, आरुल ला देखा, का पहिनत? पनही। ना बेटा, का पहिनत हस? पनही, अपन दादा के पनही ला पहिनत हे। ना बेटा, देख तो आरुल, देख तो। बेटू, दुनों ल पहिन ना, इहू ल पहिन, उहू ल पहिन तो। उहू ल पहिन तो, ले तो। ले, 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 ले। यार, देख, इससे करत हे। ले बेटा। हाँ। पनही पहिन रहा है मेरा बेटा। ये देखो संगवारी हो, पूरा धान म ना, ज्यादा नहीं कहा, 20-25 ठन गरवा मन घुसर के पूरा बर्बाद कर दिस। झटका मशीन लगाना, तेकर नतीजा हरे पूरा बर्बाद करत। देखो, बरसात के दिन होता के यही हालत होय रहिस, पूरा ना साइड साइड ला पूरा चर दे रहिस। मैं सोचे नहीं रहे ओतका गाय मन आही से करके। ये देखो संगवारी हो, पूरा बर्बाद कर दिस, पूरा खत्म कर दिस। हाँ, बहुत मुश्किल के बाद गाय मन ह भागे संगवारी हो। ये डहर ला वो डहर, ये साइड ला ये साइड, ये साइड ला वो साइड, एकदम भागत। देखा मोर हालत ला कइसे हो गया। हम काटा छर के लगी। संगवारी हो, आज मैं सोचे आज काम खत्म हो जाही कहिके, लेकिन मोर काम अउ बढ़ गया। देखत हव ना, गरवा मन कतना घुसर के गाय मन ह। तो आज एला कंप्लीट करके रहूँ, अउ आज एक ठन किसी भी हालत में झटका मशीन लाहूँ, फिर फिट करूँ संगवारी हो। नहीं, अगर मान के चल, मैं ममा के शादी में चल लेते हूँ, इसने होती त बीजहा ल तको नहीं पाते, तो ऐसे लगते। देखे हो आप मन कि के ठन गाय गरवा मन घुसरे रहिस। वही तो बोलथे ना, कान टिपथे तब आदमी मन ला जनाथे। पहिली ले हमन ला करना इस काम ला, फिर आप बाद में करथे। चल, जतका होइस नुकसान होइस हे, बाकी ला बचा सकथन। संगवारी हो, आज एकदम 3 बज गे हे, अउ एकर जो फाइनल हे, तार के खींचे, लेटरल पाइप लगा रहे हो मैं, अब एला खींचत हो मैं। अउ एकर जो काम खत्म होगा, तुरंत नहा खोर के संगवारी हो, झटका मशीन लाए बर जाहूँ। अउ कल होत बिहने लाग एला लगाऊँ संगवारी। ये चुटका लगे ना संगवारी, चुटका आप मन ला दिखात हूँ। इतना घटिया किस्म के क्वालिटी के हरय और सबसे बेकार लगिस मोला। मैं सब किसान मन से ये बोलत हूँ कि ना, चुटका ना कभी मत लगाओ, काबर कि वो ना, जब घाम पानी पड़थे तो तुरंत टूटथे। सबसे बेस्ट है लेटरल, या फिर तो आप पाइप ला लेके डाल सकते हो। आप मन ला दिखात हूँ मैं। ये देखो, ये हरे चुटका, नाग होई त बस के चुटका हरे, कोई मतलब के नहीं है। ये देखो, सबसे बेस्ट लेटरल पाइप, ये हरे लेटरल पाइप, जो ड्रिप पाइप मन यूज़ करथे, वो सबसे बेस्ट कारगर है, एक नंबर। जतका भी किसान भाई मन हे, वो मन ह लेटरल पाइप के ही यूज़ करो। घेरा जब झटका मशीन पर उपयोग करथो ना, तो ये महंगा के महंगा रहिथे चुटका, काम भी ढंग के नहीं आए। तो संगवारी हो, फाइनली है कि जो काम है ना, लेटरल लगाए काम कंप्लीट हो गए है। हम जावथन घर, ये देखो तार बंडल मन पूरा बाचे है। देख देख के काली हो थोड़ा बहुत ना जमाए लगे कुछ कुछ जगह ला। काटा हवय नहीं तो काटा, ये तो रुंधेन मा तेल ला हे, सीधा कूद के आ सीधा। हाँ। काटा नहीं गड़ी। हाँ, सीधा कूद के आए हँव, वो घेरा हवय ना, हमन आथन जथन त कांटा नइ रखथन, तेन ला कूद के आए हँव। यही बात केहेस माँ, सब झन ह गर्मी के दिन म आराम करत हे, त हमन तपस्या करत हन। संगवारी हो, आप मन सोचत हो कि यह खेते खार के भारी ब्लॉग वीडियो बनाथे, अइसे कि त का करबे संगवारी हो, देखत हो ना का का समस्या होथे। अउ मतलब मोर दोस्त मन भी कहत रहिसे, एके जगह बनाथस यार खेत खार बस के ला, अइसे कि त कइसे करबे? अइसने म कोनो हर जा नइ सकस ना भाई। ओकर बर संगवारी हो, अभी फिलहाल तो खेती खार के ही ब्लॉग मिलही आप मन ला, अउ कहीं कहीं आना जाना होही ना, त मैं ह ओकरो ब्लॉग वीडियो डालहूँ संगवारी हो। हो, आरुल के पापा आज एकदम गुस्सा में हे, काबर कि आज हमर खेत म गाय मन खुसर गे, त एकदम गुस्सा हो गे। तो संगवारी हो, ए हरे मोर नानी कल के आ हे ना नानी? हाँ। कइसे लगत हमर घर आज तक? अच्छा लगत हे संगवारी हो। मोर नाती मन मेहनत करके बहुत वीडियो बनावत हे, तुम देखो करो हो संगवारी हो। हमर खेत म आज गाय मन खुसर गे रिहिस ना नानी? हाँ, हाँ। त आरुल के पापा नहाय ल गिस त देखिस संगवारी हो, त गाय मन ला खेदिस हे अउ घेरा उरा करिस हे, नहीं त आज पूरा धान ला खा देतिस ना नानी। हाँ। हमर नानी घर जाने वाला हन संगवारी हो, अभी शादी में, ममा के शादी होने वाले हे त नानी। हाँ। अउ बहुत झन सगा आही, मौसी उसी मन भी आही त अच्छा लगही। हाँ। हाँ, शादी के बहुत जल्दी ब्लॉग वीडियो आही। वीडियो आही त देखबो। ना नानी, नाचबो हमन। हाँ, हाँ। शादी में नाचबो हमन। देखा संगवारी हो, आरू के पापा खेत लइस ना, त एकदम गुस्सा में रहिस हे अउ एकदम थक गे रहिस हे एकदम। अउ आरू ल आते साथ ओकर जगह चल दिस ना, तन एकदम खुश हो गे, ओकर सब गोड़ हाथ पीरा एकदम माड़ गे संगवारी हो। तुमन ला देखात हंव ओकर रिएक्शन ला। ए जी, ते एकदम गुस्सा में रहिस, कइसे हो गे? मोर आरू बेटा देखो ना, सबो गुस्सा सा। मारबो का? भग की रे। खप की रे। हाँ। संगवारी हो, देखो, एक के बाद एक ठन काम आथे हमर घर में ना। अभी चना ला धो धोवा के रखे हन भाई, दरवाए बर, दाल खाए बर हमन ह। तो देखो, अभी बेंदरा मन आहे, तो बेंदरा मन एला इतरावत। आरुल के मम्मी अउ मैं ह एला सकेलत हन न जी। देखो संगवारी हो, आरुल के मम्मी बिचारी ह अपन चना ला सकेलन लगत हे। का कहे जी? ए जी, अभीचे छाँव कर रहिस ना। तल बिलबी होई कि? हाँ। आहा। जब तक फेयर लवली लगाबे नहीं करत जी। मैं तो कुछ क्रीम लगाऊं ही नहीं। ओ, सही बात है। नहीं, ये बात से सहमत हमें, हाँ। संगवारी हो, बहुत खर्चा बचाथे बिचारी मोर। जादा नहीं मेकअप सेकअप करे ना, बाज गे दादा मैं। संगवारी हो, मैं जात हूँ झटका मशीन लाए बर, वहीं जाहूँ संगवारी हो, जहाँ हमन पहली वाला झटका मशीन ले हन। निकलवा देन से ट्रैक्टर हो। या, नहीं बेचा का? अभी कोन ला देस का सोलर ला? नहीं, ला दिखाए बर निकाले। अच्छा, दिखाए बर निकाले है। ले, एक ठन निकलवा दे। संगवारी हो, झटका मशीन फिट होवत हे, ओकर बाद लेगबो हमन। अभी जो हमन ह झटका मशीन बर तार लेवत हन, आर्किंग अउ फेस बर, जो भी बहुत जरूरी होथे, अउ सोलर पैनल में भी डाले लगथे। दुकान में नहीं, दूसरा इलेक्ट्रॉनिक दुकान में हमन लेवत हन। संगवारी हो, आप मन देखे हो कि आज के दिन जो है बहुत ही टेंशन भरे दिन रहिस हे, लेकिन कोई बात नहीं, ऐसा हर दिन आता रहता है। देखो, मोर टेंशन ला कैसे रिलैक्स करत। रिलैक्स। अच्छा संगवारी हो, आज के हमर ब्लॉग पसंद आही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट जरूर करू और नया संगवारी मन हमर चैनल सब्सक्राइब जरूर करू। चलो संगवारी हो, मिलते हैं हमन अगले ब्लॉग में। देखो कैसे बाय करत।